तो पन्नालाल, बाली और सुग्रीव री बात रा वे तीन भाग आगे जको रिकॉर्डिंग करिया। हवे। और इण बात रो ओ चौथे नंबर भाग है। अरे। ओ लास्ट भाग है बाली और सुग्रीव रो। हवे। तो तीन भाग आगे मेहमानों सब सुणिया वेला। और सब मेहमानों ने हाथ जोड़ निवेदन है, हवे। आप अगर नहीं सुणिया है तो तीनों भाग रो आई बटन रे मो लिंक मिल जावेला और वीडियो रे अंत स्क्रीन माथे तीनों ही भाग आपने मिल जावेला। आपने केड़ा कोई लागे, आप कमेंट करन आपरी राय और आपरो अनुभव जरूर शेयर कर दीजो। और मैं हुरू करां मारवाड़ी हुकारा बात ने, और आप बहुत ही प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करो न होकारा दे अपने हाथे पन्नालाल। तो पन्नालाल, भगवान राम सुग्रीव ने कह्यो, सुग्रीव, मैं जको थारे हाथे हालूं और बाली ने खत्म कर अन धरती रो भार हलको करूं। हवे। बाली एक पापी है और एड़े लोगों को तो आ धरती भारी मरे। बोरो नाश करनो बहुत जरूरी है। अरे। सुग्रीव कह्यो, प्रभु, हवे। आप हाथे हालो हो। धके दो बार है जको मारा मोर है जको जोजरा कर दिया कूट कूटन। हवे। और मैं हमें हूँ थाकोड़ो। अरे। अब की बार है जको मने कूट दियो बाली। अरे। तो हमके मारी मौत है। और बाली री जकी गदा है, अरे। उण गदा रो एक एड़ो वार है, जको जण कोई है जको वज्र है। अरे। इतो खतरनाक वार है। ओए। और ओ तो मैं बाली रो भाई हूँ। अरे। जणो सहन करने री इतनी ताकत मारे में ही है। हवे। अगर मारी जगह कोई बीजो वे, अरे। तो बाली री गदा रो प्रहार झाल नहीं सके। हवे। क्योंकि उण गदा रे में बहुत अनंत ताकत है। हवे। और बाली रो हाथ रे में इतनी ताकत है, तो हमें देखते ही उण बाली रे भय हूँ है जको ना जावे। अरे। लेकिन प्रभु, मने आप रे माथे विश्वास है। अरे। और अब की बार आप मारे दुख रो निवारण कर दो। हवे। भगवान उण सुग्रीव ने कहे, सुग्रीव, मैं जको थारे हाथे हालूं, हवे। पण थारे दो भाइयों रो उणियारो है नी, हवे। वो एक ही जेड़ो है। थोने दोनी भाइयों ने पेसाणन वास्ते मारे कने कोई रस्तो नहीं है। तो मारे मन में एड़ी जाणू, थोने जको एक फूलों री माला पहरा दूं। हवे। तो हनुमान जी ने कह्यो, हनुमान जी, आप यूं करो, सुग्रीव रे लिए एक फूलों री माला लेन आओ। तो माला हूँ कहूँ है, दो ही भाई आपस में जद थे लड़ोला, और उणे में मने ठा पड़ी कि ओ बाली है और ओ मारो है जको मित्र सुग्रीव है। हवे। इण कारण है जको थोने माला पहराऊं। तो हनुमान जी लान बा माला सुग्रीव रे गले रे मायने पहरा दी। हवे। उठूं भगवान राम, लक्ष्मण जी, हनुमान जी और सुग्रीव, हवे। ए स्यार ही उठूं रवाना हुया। अरे जियो। और ए तीन जणा कोई वृक्ष रे लारे उबा रिया, हमें आन तो बाली ने मार नहीं सकया, क्योंकि बाली ने भगवान शिव रो वरदान हो। हवे। कि थारे हमें आई जके रो बल थारे में आ जाई। अरे। आधो। हवे। तो मारने री कोई है जको संभावना ही नहीं है। तो सोने सोने तीन ही बे उण वृक्ष रे लारे लुकन उबा रिया। हवे। और सुग्रीव धके ज्यों जा जा ने जको हेलो करतो, उणीज भांति एक नए रूप में जाने हेलो कियो, रे बाली, बाली, अगर थू लड़नो चावतो वे, हवे। तो सुग्रीव रे हमें आव। हवे। थू है जको थारे मुंडो लुकावड़ो बैठो है। अरे। और अपनी पत्नी रे महल रे मो थने लज्जा आनी चाहिए और थने शर्म आनी चाहिए। सुग्रीव थने बारे हेलो करे, हवे। एन थू घर रे मो बैठो, थने लोग सूरवीर के, तू सूरवीर नहीं है, तू एक कायर है। हवे। तो बाली रे कोने आवाज हुणी, बाली ने इतनी आवाज सहन वे, और बाली रे तो जको खून खून में हुइयो जलन होण ढूकी। हवे। बाली आपरी गदा ले और रवाना होयो। हवे। उण टाइम तारा पग पकड़िया। अरे। के पतिदेव, मारे अबला रो कहणो मानता हो, अरे। तो आज थे आणो कर दो। हवे। मने कई अपसुगन वे है, और आज री जकी तारीख में मने हुगन होया है, अरे। बहुत ही खोटा हुगन होया। हवे। अगर मैं आपरी पत्नी हूँ, मने आपरी पत्नी मानता हो, हवे। और मने आपरी भार्या मानता हो, तो आज थे मारो कहणो कर दो। हवे। तो सुग्रीव तो बारे ऊबो जोर जोर जो आवाज लगावे, अरे। और धमकियां दे। हवे। के बाली, या तो थू आ या पछे मैं नगरी रे मों प्रवेश हूँ। हवे। बाली मन में विचार देख्यो कि आपे जो बुलावे तो बारे बारे नी जावो। अरे। और नगरी रे मों प्रवेश वे तो अपनो हड़को लाग जाई। हवे। तारा ने कह्यो, थू है जको मने जावण दे। हवे। कोई हुगन हुगन नी है। हवे, छोड़। मैं तो सूरवीर हूँ। हवे। बाली उठूं रवाने होण ढूको। तारा है जको एक इंद्र भगवान रे दियोड़ी कोई माला ही। उण माला ने ले दौड़ी। हवे। बाली री स्त्री तारा। हवे। बाली ने देवणे वास्ते बा इंद्र भगवान री दियोड़ी माला लेन दौड़ी। हवे। कहे रे पति देव, आपरे मों इतनी उतावळ है, आप इतनी उतावळ करो लड़ने वास्ते, आ विजय माला है जकी आ लारे पहुंच गया। हवे। आ भगवान इंद्र दीनी आपने। आ अगर घरे रह जावे, अरे। आप युद्ध करने जाओ तो आपरी हार तो हमें दिए। हवे। तो आप जाण ने हार मती लो। अरे। आप आ माला ने गले रे मों धारण करो। हवे। और पसे थे युद्ध वास्ते जाओ। तो बा तारा, अरे। बाली रे गले रे मोंयने माला पहराई। हवे। और बाली उठूं है जो युद्ध करने वास्ते सुग्रीव रे हमें रवाना हुयो। जान सुग्रीव ने कह्यो, रे निर्लज, तू पाछो आयो रो। हवे। तू दो दो बार धके भागन गयो है। अरे। थने जो ओ जीवन दान में दियो है। हवे। थू जान एड़ी जगह छुपे जटे मैं नी आ सकूं। और थू आज पाछो आयो रो। हवे। थने थारे प्राणों रो मोह है ही नी, थने थारी अण जिंदगी रो होश है ही नी। अरे। अगर थारी मौत आ मारे हाथों लिखोड़ी है, तो इयो ही सही। हवे। आज थने मैं जीवतो छोड़ूं को नी। नी। उठे जको मैदान रे मों गया है। अरे। बाली और सुग्रीव दोई भाई आपस रे मों लड़न ढूका है। अरे। एड़ा बड़ा योद्धा हा। अरे वे। गदा री आवाज 5-5 कोस तक भसीड़ हुणीजता। हवे। इतना जोरदार लड़ीजे। और पूरी पूरी है जको खेकट उड़न ढूका है। उण समय रे मों बाली तो अति बलवान हो। हवे। सुग्रीव रो आधो बल है जको मों निकलन ढूको। अरे। सुग्रीव रो बल निकलन ढूको, सुग्रीव हारन ढूको। हवे। हारन ढूको उण टाइम सुग्रीव रे हाथ रे मों है जको गदा उण बाली खोस ली। हवे। के सुग्रीव घायल हो गयो। और उण समय रे मों सुग्रीव ने पड़े पड़े रे माथे बा जको वार किया है। हवे। भगवान देखियो, अरे भोळिये सुग्रीव ने हमें मार दियो। हवे। भगवान आपरो है जको बाण ले दे बाली रे छाती रे मों। हवे। बाली है जको पड़तो ही करे राम, राम, राम। कह्यो रे मारे हाथे धोखो हो गयो। और बाली मरते मरते सुग्रीव ने कह्यो, रे सुग्रीव, थू है जको सूरवीर बननो चावे। हवे। थू बीजों रो सहारो ले। अरे। वड़िया करने है जको थू मने मरावे। हवे। एन आज है जको थे थारे अण वामणे वांदरों री जाति रे माथे कलंक पैदा कर दियो। अरे। थू कलंकित है। इयो तो हारन मर जावतो, हारन भाग जावतो, तो कईं नी होतो। हवे। लेकिन थू मारो दुश्मन, इयो मारो भाई, और थू भाई होने रे नाते मने मार दियो तो कईं कोनी। अरे। पण थे वड़िया करने जको मारे माथे बाण चलायो है। हवे। जा रे दुष्ट, थारे जैड़ो तो कायर कोनी दुनिया रे मों है ही नी। तो सुग्रीव है जको भाई रो होस में, भाई रे सोक रे मों, जको कालजो मों थर थर कांपे। हवे। क्योंकि भाई री मौत आई री, भाई री हत्या ही होगी। और बाली री हत्या हुई उण टाइम सुग्रीव तो पगों रे मों धूजणी छूटी। अरे। कह्यो रे हमें मैं अण समाज ने, अपणे जको समाज ने कीकर मारो मुंडो दिखाऊं। भाई री हत्या मारे होगी। हवे। पण खैर करे कऊं, सुग्रीव कने ऊबो। अड़नू है जको हनुमान जी भगवान ने कह्यो, भगवान, हवे। आप हालो बाली रे कने। और दोई भाई है, बाली घणो ही है जको खत्म वे जाई, हमें नी तो आधे घंटो पसे वे जाई। सुग्रीव और बाली रे आपस रे मों तो बैर हो। पण आप है जको उणने दंड दे दियो। हाँ। और हमें वे आपस में दुश्मन नी है। अरे। आज वे पासा भाई वे जो है। हवे। हमें जको उठे हालो और सुग्रीव और बाली बे आपस में कई बात करे, वांरी बातों हुणो और अब उठे हालो जणो आपने ठा पड़े। अरे। हमें है जको बाली सुग्रीव बे आपस रे मो आपरे घर री कोई बातों करे। और भगवान राम, लक्ष्मण, हनुमान जी तीन ही उठे आया है। हवे। बाली बोने आवता देख हाथ जोड़न बाली कह्यो, हे प्रभु, हवे। हे ईश्वर, थे ही हो रघुकुल शिरोमणि। और अण पूरी भूमंडल रे माथे आपरे जको नाम री पताका फिरे है। हवे। लोग आपरो ही नाम ले है। और आप सूरवीर कहलावो। पण काम तो आज थे एक कायरों रो कर दियो। हवे। सोने सोने म्हारे माथे बोण सलायो हो। अरे। थोने जको लाज आणी चाहिए। थोने मनक क्षत्रिय कही। हवे। और थोने मनक सूरवीर कही। ए सूरवीर रा लक्षण कोनी। हवे। पण ए जको मैं आपने नमस्कार करूं। एन आप प्रभु म्हारे जको एक बार नमस्कार है जको मानो। तो भगवान नमस्कार मान्या है। हवे। और भगवान ने उण ओळबो दियो। अरे। के भगवान जको काम थे कियो है नी। हवे। ओ काम सूरवीर रो काम नी। नी। हवे। ओ तो कायर रो काम है। हवे। थे एक सुग्रीव रे कहणे हवे। और म्हारी हत्या कर दी। अरे। मैं थारो बिगाड़ियो कहूँ? हवे। भाई, मैं थारो कोई बिगाड़ियो वे, मैं थारो कोई नुकसान करियो वे। अरे। लड़ाई ही, लड़ाई तो म्हारे दो भाइयों में ही। हवे। म्हे भाई भाई आपस में लड़िया। थों होतो तो थे समझौतो कराव देता। अरे। और दो मिनखों ने भळे हेलो कर देता, तो मने भेळा बणा देता। पण एक है जको सुग्रीव रे कहणे आप म्हारे माथे बोण सलायो, आप मने खत्म करियो। अरे। पण इणने मो थोने कहूँ मिलणो है, हवे। थोने हाथ आयो कहूँ? भगवान राम कह्यो, भाई मूर्ख वानर, थारे मो अहंकार बोले है। अरे। थू अहंकारी है। थारे बोण लागो, थू हमें जको मरण अवस्था रे मो है। हवे। घड़ी एक हूँ थारी श्वास छूट जी, हा निकल जाई। अरे। अजी थारे मो घमंड बाहर नी निकलियो। हवे। अरे भाई, जो है जको मित्र वे, हवे। जको मित्र रो शत्रु वे, वो तो शत्रु वे। हवे। हमें सुग्रीव तो म्हारो मित्र है। अरे। और थू सुग्रीव रो बैरी है, तो थू म्हारो ही बैरी है। भाई, सुग्रीव रो बैरी है तो म्हारो बैरी है, सुग्रीव म्हारो मित्र है। हवे। इण वास्ते जको थने मारणो पड़े। बाली कह्यो, रे भगवान, सुग्रीव थोरो मित्र है। एन सुग्रीव रे हाथे मित्रता राखन थोरो भलो कहूँ होई? हवे। भाई, थोरो कई भलो हो जाई और आप कई कर लेवो? हवे। अरे ओ सुग्रीव कायर है। हाँ। ओ सुग्रीव है जको डरकण है। हवे। ओ थोरी कहूँ सहायता करी? थे मन रे मो इयो जाणो भाई सीता ने जको कोई लेन गयो न सीता रो पतो लगान आई रो, ओ सुग्रीव पासो ले आई। हवे। इण वास्ते तो थे जको बाली रे कने आया होता, हाँ। बाली कनू थे जको सहायता मांगी होती, तो सीता माता रो जके हरण कियो है नी, हवे। उण दुष्ट ने लान थोरे सरणों में नोख देतो। हवे। भगवान राम ने उठे हंसो आयो। भगवान राम ने हंसो आयो, भगवान कह्यो, अरे बेटी रे बाप, सीता म्हारी भार्या है और उणने कोई दुष्ट हरण कर लेन गयो। हवे। थारे कने आया वे तो थू उण पापी ने लान म्हारा सरणों में नोख देतो। हवे। इण बात री नक्की कहूँ है? थू थारो भाई रो ही नी हो सके। अरे। थारे भाई री स्त्री, हाँ। रूमा, हवे। जकी ने है जको थू थारे घर रे मो राखे। हवे। और भाई ने बाहर काढ़ दियो। इतो तो थू नीच काम करे। अरे। और थू म्हारी सहायता कीकर कर देतो भाई? हवे। मने ठा है जको आदमी, जको पुरुष आपरे भाई रो नी हो सके, वो किणो ही नी हो सके। और महात्मा कह्यो भी है, हवे। के भाइयों में भलपण वसे, हवे। भाइयों में भलपण वसे, बैरी मोंडे कान। कान। टीटोड़े समद अळूझियो, पछे परिवारों रे पान। हवे। एकता रे मो भाइयों भाइयों री एकता वे, तो हर कोई मिनख सीधो है जको विचार करन पछे हमें पावंडो धरे। हवे। पण थोरे भाइयों भाइयों रे आपस में प्रेम ही नी। तो थारे भाई रो नी हो सके, भाई री स्त्री, भाई री स्त्री, हवे। खुद री बेटी, एक समान वे। हवे। और भाई रो पुत्र, हवे। आप रो पुत्र, गुरु रो शिष्य, तीन ही है जको एक समान वे। हवे। थे एक ही मर्यादा रो पालन नी करियो। अरे। हमें मौत आई माथे ने हमें थने हेंग धर्म री बातों याद आवे। हवे। हमें थू है जको मोटा मोटा पाठ मोने हमें पढ़ावे। हमें थने याद आवे तो पहला ही एन चीज रो थने ज्ञान हो, हवे। तो ज्ञान काम में लेणो सहीजे। आज थने ज्ञान कीकर याद आवे? यो। थे जको भाई रे हाथे धोखो करिया, थने तो ओ दंड देणो ही हो। हवे। और थने जको दंड दियो तो ओ दंड थने होतो दियो, अणहोतरो थने दंड मिलियो कोनी। बाली कहे, अरे राम, अगर दंड ही देणो हो मने, हवे। तो दंड देणे रो काम थोरो थोड़ो ही है। दंड दे तो कोई राजा दे। अरे। थोरो तपस्वियों रो काम माळा फेरणो है। हवे। और ओ थोने जको कण हूंप दियो जको थे दंड दे सको? अरे। ओ काम थोरो हो कोनी और थे दंड कीकर दो मने? हवे। जदे जको भगवान राम कह्यो, बाली, थने अण बात रो अजी ठा कोनी। तू अजी मूर्ख बात करे। दंड देणो काम मोरो ही है। अरे। आ सुबाकू वंश रो राजा है, हवे। वो राजा भरत है। और राजा भरत, तो आज वो राजा भरत, हवे। राजा है। और अठे जको अण धरती रे माथे, हवे। पशु, पक्षी, मानव, हर कोई प्राणी री रक्षा करणो मोरो वो धर्म है। हवे। और उणे हाथे कोई गलत करे तो उणे दंड देणो मोरो काम है। तो ओ राजा भरत मने हूंपड़ो है। हवे। और आज थू कहे एक राजा रो काम है, आज जको मने हूंपड़ो है, थारे आंखों रा ढकण हमें नी खुलिया, अरे। तो थारा कदे ही नी खुले। बाली रे कोनों रे मों आवाज पड़ी है, बाली रे जको कोनों रा डूजा खुलिया है, हवे। आंखों रा पर्दा हटिया है। और रामचंद्र जी ने देख ने जको परमात्मा रा दर्शन होया उणे। अरे। विचार कियो रे, ए तो नारायण रो अवतार है। हवे। और भगवान हूँ मैं जको शब्द हूँ शब्द है जको लड़्यो जा रियो हूँ। हवे। बहुत ही गलत बात है। हाथ जोड़न के, हे राम, हे ईश्वर, हे परमात्मा, मारे है जको आंख्यां रा पर्दा खुल गया है, हवे। कोनों रा ढकण खुल गया है। मने अण बात री जाण वेगी है। अरे। मने अण बात रो ज्ञान हो गयो, हवे। के अण संसार रे में प्रभु आप रो ही काम है। और आप ही हर प्राणी ने दंड दे सको, हवे। और आप उणे सजा दे सको। मने ठा पड़ियो, पण है जको आप मारे मने दर्शन दिया, आप रे हाथ मने मौत मिली, तो ओ तो एक मारो सौभाग्य है। हवे। पण प्रभु, मैं इता पाप करिया है और अण पाप रो जको मारो ओ नाश कीकर होई, मैं एक पापी हूँ। अरे। भाई रे प्रति मैं बहुत पाप कियो। हवे। और आपने मैं कई अपशब्द कह्यो, तो अण पाप रो मारो निवारण कीकर होई? हवे। तो भगवान राम तो एक मर्यादा पुरुषोत्तम पुरुष हा। भगवान राम कह्यो, भाई बाली, थारा है जको ए पाप हा, हवे। थने ओ दंड देते पोणी थारा पाप हैंग नष्ट हो गया। हवे। हमें थारे में कोई पाप नहीं है। अरे। तू निष्पाप है। हवे। और थने जको पहला जका थारा पाप कियोड़ा हा, अरे। बे थने दंड देणे थारा पाप हैंग निष्पाप गयो थारो शरीर। हवे। और हमें थारे माथे एक भी पाप नहीं है। अगर थू सावे, अरे। थू सावे तो थारे जको इलाज करो, कहीं कोई वैद्य लाओ और वैद्य लान थारे जको घाव भरन हावळ करता था। हवे। जदे जको बाली कह्यो, हे प्रभु, आपरे हाथों मने आ मौत मिली है। जन्म तो मने घड़ी घड़ी मिल जाई। अरे। मनुष्य जन्म मिल जाई। हवे। और कोई भी प्राणी, कोई भी जीव जंतु मने जन्म तो मिल जाई। हवे। पण हे ज्ञानेश्वर, आपरे हाथों मने आ मौत पासी कदे नी मिले। मैं तो बहुत ही बड़ो भाग्यवान हूँ। जद है जको आपरे हाथों मने आ मृत्यु मिली है और मारे जैड़ो अण संसार रे में कोई भाग्यवान नहीं है। हवे। मने है जको अण संसार रे में हमें कोई मोह नहीं है और न मारे कोई जीणो है। हवे। पण आप हूँ है जको एक विनती करूँ। मारो जको बेटो अंगद है। हवे। और अण अंगद ने आपरे जको शरण रे मांयने राखजो। हवे। एन आ ई मारी विनती है। अड़नू है जको पन्नालाल बाली रे दरबार रे मो हवे। हमासार पुगा के भाई बाली ने जको बोण वा दियो। हवे। और बाली घायल अवस्था में पड़ियो है। उठूं है जको धाबा धीबो होयो महल रे मो। हवे। और बाली री राणी तारा आपरे जको सखी सहेली और हाथे उठूं रवाने हुई है। हवे। और अड़नू बाली के मारो हा निकल जाई। अरे। एन मारे गले रे मां जकी माला है। हवे। आ भगवान इंद्र दियोड़ी है। हाँ, हाँ। सुग्रीव ने कहे, सुग्रीव, आ मारे गले में माला बारे काढ़। हवे। एन थारे गले रे मां तू पैर ले। अरे। आ विजय माला है। आ माला जड़ तक धारण कियोड़ी रही, जड़ तक आपने कोई शत्रु हरा नहीं सके। तो सुग्रीव कहे, भाई, मारी तो आ ताकत नी है, मारी आसंग नी है कि मैं थारे गले में आ माला बाहर निकाल सकूं। मारो जीव मूं कहणो नी माने। हवे। बाली कह रे, जिण दिन मारो है जको शरीर छूट गयो, अरे। उणु पसे आ माला थारे काम री नी है। हाँ। मारे जीते जी थू है जको माला बारे काढ़, एन थू माला पैर ले। हाँ। तो ही सुग्रीव उण माला रे हाथ नी घालियो। हवे। हनुमान जी ने कह देना, हनुमान जी बा बाली रे गले में माला बारे काढ़ी। हवे। माला बारे काढ़ उणे जको सुग्रीव रे गले रे मोय पहरा दी। आहा। अड़नू है जको अंगद न अंगद री माँ तारा न कई सखी सहेलियों न मंत्री न दौड़ता, रोता, कूकता, कुरलावता आवे। हवे। कयो रे राजा बाली, राजा बाली। आने जको हैंग पगे पड़िया। अरे। सब रोवण ढूका है। आहा। और तारा ही है जको छाती पीट पीट रोवण लागी है। अरे। कयो रे मैं थाने घणो ही ना दियो। आहा। आज थे मती जाओ, मने हुगन मोळा वे। हवे। तो ही थे नी मान्या, आज थारी आ अवस्था हुई है। हमें है जको थारो है जको एक बेटो अंगद है। अरे। और मैं आपरी तारा, थे मने कन्ने भरोसे छोड़न गया हो। हवे। और मोरो अठे धणी कुण है? हवे। कई तो है जको थे मने भलाण दो। तो बाली है जको आपरी भलाण दीनी है अंगद ने। हवे। कहो भाई, थू जड़ तक जिए, जड़ तक थारे काके रे हाथे रहणो। हवे। थारो काको ओ सुग्रीव है। अरे। सुग्रीव है जको राजा बणी और थने युवराज बणाई, आ मारी इच्छा है। हवे। तो उठे भगवान राम रे साक्षी में बात करी, तो सुग्रीव भी मान ली। हवे। भाई जड़ तक ओ अंगद तो छोटो है और सुग्रीव राजा बण राज करी, जड़ तक अंगद रही युवराज। हवे। और सुग्रीव रे बाद रे मो, अरे। जको किष्किंधा रो राजा बणी, जको राजा बणी अंगद। हवे। और अंगद ने कह्यो, भाई, थने है जको थारे काका श्री रो कहणो मानणो है। हवे। और एक राजा है, राजा री भांति आपने बात करेला तो आपने राजा रो जितो सम्मान करे, अरे। इतो इतो सम्मान आपने इनो करनो पड़ी। हवे। पण एक बात याद राखजो, काको तो काको ही वे, हवे। लेकिन बाप बाप ही वे। बाप वालो प्यार तो दे सके, पण बाप नी हो सके। हवे। आ बात हमेशा तो ध्यान रख। और सुग्रीव ने भी भलाण दीनी। पहला अंगद ने भलाण दीनी, हाँ। उणने बाद रे मो सुग्रीव ने भलाण दीनी। हवे। के सुग्रीव, तारा रो कदी अपमान करजे मती। हाँ। और जको तू भी कोई भी नयो काम करे, हवे। और तारा ने पूछन तू कोई भी काम करेला, तो थारो उण काम रो जको भी रिजल्ट आई, जको बढ़िया आई, मोड़ो नी आवे। हवे। और तारा रो अपमान थे कदी कर दियो, तो थने ईश्वर परमात्मा कदी क्षमा नी करेला। हवे। तो तारा रो अपमान कदी मत करजे। और जातो जातो तारा ने भलाण दीनी। और भगवान ने कह्यो, भाई, हे ईश्वर, मैं आपरा चरण है जको स्पर्श करना चाहूँ, एक बार मैं आपरे चरणां में प्रणाम कर दूं, तो मारे मन रे मो सब नेसो वे जावे कि भाई, मारे माथे भगवान ही राजी है। हवे। तो भगवान रा चरण स्पर्श किया और हनुमान जी रे खोळे रे मो, अरे। हनुमान जी रे खोळे रे मो बाली आपरा प्राण त्याग दिया। आहा। प्राण त्याग्या है। भगवान रामचंद्र जी कह्यो अंगद ने, अंगद, ओ थारो पिता रो शरीर है। हवे। पिता रो शरीर है, थारे खंवारे में ते ऊंचा और थू लेन जा। हवे। सुग्रीव ने कहे, सुग्रीव, थारो बड़ो भाई है, एक राजा हो, राजा रो कितो सम्मान रे साथ है जको अंतिम संस्कार करे, जो ही है जको थू है जको इनो अंतिम संस्कार करजे। जको राज दरबार रे मो सम्मान मिले, हवे। वो ही सम्मान इने जको बाली ने मिलनो चाहिए। हवे। और जाओ, इने जको अंतिम संस्कार करो। तो उठे जको सब कुटुंबी भेळा होया। हवे। और बाली रो अंतिम संस्कार कियो है। अरे। अंतिम संस्कार कर पूरी किष्किंधा नगरी रे में शोक छायोड़ो। शोक अण वास्ते छायोड़ो के उमर आई आई तो हैंग जावे, हवे। पण बिना मौत आए जावे, जणो है जको शोक तो छाणो ही है। हवे। सबों ने मन में आ विचार आयो कि भाई भाई आपस में क्यों लड़े? अरे। और भाई भाई आपस में नी लड़िया वेता, भाई भाई आपस रे मों नी लड़िया वेता, हवे। तो आपस रे मों है जको बोरे वैर विरोध नी वणतो, और वैर विरोध नी वणतो तो बोरी मौत नी आवती। अरे। और बाली जातो जातो कह्यो भी हो सुग्रीव ने, हवे। सुग्रीव, आपे दोई भाई ए जको एक ही माँ रे पेट रे में मोटा होया, हवे। एक ही माँ आपां ने जन्म दियो और आपे जको जिंदगी में भेळा ही नी रिया। हाँ। पण खैर विधाता एड़ा ही लेख लिखिया और इतो ही आपणो भेळो रहणे रो संजोग हो। हवे। जेड़ो आपणे भेळो रहणे रो संजोग हो, जिते तो ही आपे राजी खुशी भेळा रिया। अरे। और आपणो संजोग पूरो होयो। तो ईश्वर परमात्मा ने अरदास करो, भाइयों भाइयों में कदी एड़ो विरोध नी वेणो चाहिए। हवे। और एक समय एड़ी ही भाई है जको एक बीजे ने पूछण काम करता। अरे। लेकिन समय एड़ी आई, एक भाई रे कारणे एक मोटे भाई री हत्या होगी। हवे। तो ओ तो सुग्रीव रे माथे एक कलंक हो, क्योंकि उणे कारणूं भाई री हत्या हुई। हवे। तो बूढ़िया बडेरा एड़ी बात हुणावता के हेलोण करणे वास्ते भगवान सुग्रीव रो मुंडो काळो कियो, कह्यो, भाई मने ठा होरो पड़े, थे आपस में लड़ो जणो। तो जिण टाइम भाई री हत्या हुई, उणे बाद रे में सुग्रीव जान भगवान ने कह्यो, भगवान, मारो मुंडो पासो धोळो करो। हवे। तो भगवान उण सुग्रीव ने जवाब दियो, सुग्रीव, भाइयों री हत्या करावण वाळा रा और भाइयों ने मारणिया रा मुंडा काळा ही वे। हवे। तो आ बूढ़ियों रे केवड़ी कहावत है सा, दंत कथा में हुणियोड़ी है अपने तो। तो उणे बाद रे में सुग्रीव भगवान कने गया है। अरे। और सुग्रीव मोळो मोळो बैठो। हवे। तो हनुमान जी महाराज सुग्रीव ने मोळा देखन भगवान ने कहे, भगवान, सुग्रीव रे जको काळजे रे मो शोक छायोड़ो है। हवे। आप है जको आपरो परामर्श दो और आप कई भलामण दो जको सुग्रीव ने बात रो ठा पड़े और राजा बनने वास्ते तैयार हुए। हवे। तो भगवान रामचंद्र जी अरे। सुग्रीव ने बात री भलामण दे और सुग्रीव ने कहे, सुग्रीव, हवे। आप है जको ओ राज्य संभालनो पड़ी। अगर आप राजपाट नी संभालो, अरे। तो है जको राजा बगर ओ राज सब हूनो है। हवे। अन राज्य रो कोई धणी नी वेला। अरे। और जका रा राजा बगर आला राज थोड़ा दिन हाले, थोरी आ वानर सेना सब टूट जाई। हवे। और आपरी आ नगरी टूट जाई, अठे कई लोग आक्रमण करी। अरे। और इनो बहुत बड़ो खामियाजो भुगतनो पड़ी। हवे। तो भगवान रे कहणे हूँ सुग्रीव है जको राजा बनने वास्ते तैयार होया। हवे। सुग्रीव हाथ जोड़न पगे पड़िया भगवान रे, हे प्रभु, अरे। मैं राजा बनूं तो आपरी उपस्थिति रे में बनूं। अरे। अगर आप मारे हाथे होता वो, आप हालन मने खुद राजा बनावो, तो है जको मने कितनी खुशी वे और मैं आपरो जन्म जन्मांतर तक आपरो मैं ऋणी रहूं। वे। भगवान राम कहे, रे सुग्रीव, हवे। मैं जको वनवास काटूं, 14 साल रो मने वनवास है। अरे। 14 साल तक जेड़े मैं वनवास पूरो नी वे जावे, जेड़े तक मैं किसी है जको राजा रे राज दरबार रे में उपस्थित नी होऊं, कोई है जको राज भोजन और महल रे में जान भोजन नी करूं। अरे। और खपते तो कोई राजा रे नगरी रे में जान मैं पानी भी नी पीऊं। हाँ। मैं वन खंड रे में ही रहूं और भाखरों में, पहाड़ों में, ऋषि मुनियों रे द्वार माथे मैं जाऊं, आश्रम में जाऊं और इण कारण मैं वो वनवास भोग रही हूँ। हवे। और आपने राजा बनावण वास्ते मैं लक्ष्मण ने मेलूं। तो है जको सुग्रीव, हनुमान जी, नल, नील, अंगद, उठे है जको किष्किंधा नगरी रे मायने गया और लक्ष्मण जी हाथे हाथे गया। हवे। लक्ष्मण जी आपरे हाथों अरे। सुग्रीव रे जको माथे रे मो मुकुट पहरावे। हवे। पहला तो अंगद रे माथे में पहरावे युवराज पहला बणावे, क्योंकि एक उण राजा रो बेटो हो, जको राजा उण तख्त रे माथे बैठो। हवे। युवराज बणा और युवराज रे उपलक्ष्य रे मों सुग्रीव ने राजा बणावे। लक्ष्मण जी आपरे हाथों है जको उण सुग्रीव रे माथे रे मों मुकुट पहरावे। हवे। और उण राज दरबार रे मों जय जयकार होगी। हवे। और सब है जको ढोल, नगारा, शहनाइयां, हंसता, खेलता, गावता, सब राजी खुशी। हाँ। एक है जको स्वर्ग जैड़ो पासो किष्किंधा नगरी बण गई है। हवे। सब भगवान रा दास बण्योड़ा रे। और उण नगरी रे मों सब भगवान रो सुमरण करण ढूका। हवे। और उण नगरी रे मों उण दिन बाद में कोई वैर विरोध कोई तरह रा नी रिया। हवे। सब हंसमुखी रिया और अच्छी तरह राज करे। अरे। अन खाया पिया राज किया। राज किया। अपणे मेहमानों, अपणे भाईसेणों हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात बाली और सुग्रीव री केड़ी लागी, आप कमेंट करने बता। और इण बात रे मों एक ओ भाइयों भाइयों रो पहला केड़ो प्रेम हो और कीकर भाइयों रे मों विरोध पड़्यो। बात हुणो जणो एक बार रूह ऊबा वे जावे, लेकिन आप है जको प्रेम रे हाथे इण बात ने पूरी श्रवण करी और आप सबने घणे मान ऊं कोटि कोटि वंदन। पासा मिलोला अगले दिन एक नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।